हनुद वडगे जोकोन, वडगे हम कतराई को कष्ट किदे, कतराई कोई वेला किदे, हमार तांडन अभिवृद्धि करला कन केलदे। एक नियंत पालनाती एक अभिवृद्धि बाटामा जावणो हमार तांडो। तो ओर सारू कोंदर आदमी पिसा घाले, अनवसरंगा हम वडगे का जोकोन बाधाती आजेन छ। तम बाधा पड़ेर काई अवसरम छे भियाओ। कसन कतो आज तम वडगे कन तम केलरे छो कानी तमार गेलपु आजेती स्टार्ट वीच। तम वडगे कन तम केलरे छो कानी तमार गेलपु आजेती तमेन स्टार्ट वोच। एक ओटमी गेलपुन मालम करच। आजेन तम वडगे कन तम केलरे छो, ऊ ओटमी सवार तोन गेलपु दिखाड़च। ई ओटमीर बाधा कायको, ऊ गेलपुर आनंदम कायको तम सवारे दाट देखो छो। अब वड जावो तोई छ जोकोन तांडेमा समस्यलु, आज म वडगो, मार तांडेती मन काई अवसरम कजोकोन धीमा तम पाक्त्या मेलदेणो भियाओ। कसन कतो आजन तू वडगो भाई, गेलचस भाई, सरपंच का वडस भाई, गेलचस भाई, तू तांडेन आचो करनु, तांडेन अभिवृद्धि करनु कजोकोन आलोचनाती तू सरपंच बरीमा निल्चोची। जो आज वो सरपंच बरीमा निल्चन तू हारगो इस्सो, तू वेताने तार तो नम्मन छ जोकोन लार प्रजलेन तू उंदेन चेयुता रेवणो, उंदेन धैर्यम रेवणो तू। आजन म वडगो छु, मातिन काई वेनी कन केलसो, सासी वतिती तार जीवितम दिये जावच भ्या। ई तार ओटमी सवार तोन गेलुपुन रुचि दिकाळच। చాలా జాగ్రత్తగా तमे तानी मुनाग अपोजिशन तम गट्टिगा स्टेट मा अपोजिशन रच। तम तांडेमा भी अभिवृद्धि कू चालरिच, फंड्स कू आरिच, सरपंच प्रजलु एन्नुकोले दिन जोकोन सरपंच कू विधंगा काम करवच। రాబోయే 5 సంవత్సరాల తర్వాత ఈ తాండేన హోటో, ఈ సంవత్సరం, 5 సంవత్సరాలు काई काई जरगी कोनी को, होटो कू करनो को जोकोन एक रेडी करलेन, तम होटो नेक्स्ट टाइम కూడా बांधेवच्चु। अब బాధపడేర్ అసలు అవసరం छे भ्या। तमेन एक మంచి एक अनुभवम कन तम केलेणो। सरपंच इलेक्शन मा कुणैते ओडगे चा हम कन तम బాధపడరే छो, అసలు तम బాధపడేర్ అవసరం छे। ई तमन एक अनुभवम। आजन तम ओटमीन दिटेचो, सवार तम गेलुपुन रुचि देखोचो। आजन तम ऊ ओटमी तम अंगीकरिंचलिदिने। अत्रा फरोमा, अत्रा कैंपेन किदो, घरे घरेन गो, बाईन, भियान, याडी, बापुन, सेन, हात झोलन धोको। ऐना मन वोट घालन गेलचाय कोनी। करन तू केलदो कन कतो। असल काइन सकन एक हफ्ता विचार करलेन, तोन छोड़ then opposition कू घालेच, कसो कोन तार माइंड एम फिक्स येन, म अजी काई काई करनो, म काईना इंदन चेयुतगा ढैं चेइक, इंदन काईना काम करो कोनिक, मातिन ऊ बेटर छ कतो, तारकन काई को कम छ जो, जना तू ओतिन बेटर गा तयार रेवणो। ई 5 वरस कुणैते ओडगे चा कन तम घरा ब्यासो तो वेनी भिया, ई तमन एक अनुभवम, तम मुनाग जातेज रेवणो। आजन ओ सरपंच वेच कतो तम प्रजलेर मनसुमा छो। हनुद वेतानी तम బాధపడేర్ అవసరం छे। तमेन రాబోయే రోజులమ చాలా భవిష్యత్ रच कन भी म केरो छु तमेन।